सत्संग नदी माही लगाल रे गोता, जन्मो जन्मेर सारी मिट जाव व्यथा, मळो जन्मेरो सुख तना पाळो। हा। ई जे मळो जन्मेरो सुख छ, ये जन्मेम छ, आणि उ सुख मळत फक्त राम नामेम। हाव। हा। संसारेरो कतराई आपणेन सुख प्राप्त व्यो, व्यो। उ सुख आतज रेवाळो छ। हा। करतानी मत कर तारो मारो सारी आत रेणो, भजनेरो अनिलेरो समजान केळो, फेर जन्मेन होटो कन आणो छ। लक्ष 84 योनी भोग भोगन मनख्या जीवनेर साथी नायचा। ये जन्मे माईती एकदा चले गे बाबा, तो दुबारा आपण ये जन्मे परत आपणेन प्राप्त विये क न विये, येरो भरोसो छेई। करतानी चालू विषय पर हमारे राजू पवार काका भतीजो, एंदूर सामती 21 रुपया सप्रेम भेट देमा आवछ, धन्यवाद। वैजनाथ राठोड जमाई छ, एंदूर सामती 51 रुपया सप्रेम भेट। गुंफाबाई उत्तम पवार, एंदूर सामती 21 रुपया सप्रेम भेट। उत्तम धुमा पवार, एंदूर सामती 21 रुपया सप्रेम भेट। संतोष चव्हाण जमाई, एंदूर सामती 101 रुपया सप्रेम भेट देमा आवछ, धन्यवाद, धन्यवाद। किशन अमृत पवार, एंदूर सामती 11 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। सूरज शरद पवार, बेटा छ, एंदूर सामती 51 रुपया देमा आवछ, धन्यवाद। ओंदुरे साथोसाथ शोभाबाई जनार्दन चव्हाण, एंदूर सामती सुद्धा 51 रुपया देमा आवछ, धन्यवाद, धन्यवाद। ओंदुरे साथोसाथ वंदना वैजनाथ राठोड, ये बाई सामती 21 रुपया सप्रेम भेट। कुंता अजय राठोड, ये ताई सामती 21 रुपया सप्रेम भेट। शकुंतला राजेश पवार, एंदूर सामती 21 रुपया सप्रेम भेट। अमोल सोपान पवार, एंदूर सामती 11 रुपया सप्रेम भेट। नामदेव काय छी? पुळुना राठोड। नाही, उल्लेख मा मेलमेलो छ, पुळुना कथन। तो मार कते पण चूक जाय नी, कसो नाम काय अनेक प्रकारे असं नी। तो ओंदूर सामती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। ओंदुरे साथोसाथ श्री ज्ञानेश्वर शरद पवार, ये शरद मामार बेटा छ, नानक्या बेटा छ, काय नानका छ क मोठो? ना, मोठो छ। ओंदूर सामती 51 रुपया सप्रेम भेट देमा आवछ, धन्यवाद, धन्यवाद। ओंदुरे साथोसाथ अरुणाबाई, मोठ बेटी छ शरद मामार, ओंदूर सामती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट देमा आवछ, धन्यवाद, धन्यवाद। करतानी मत कर मारो मारो सारी आत रेणो, भजनेम अनिलेरो समजान केळो, फेर जन्मेन होटो कन आणो छ। ई जन्म आपणेन बडे भाग्यती मळो छ। एकदा ये जन्मे माईती चलेगे चलेगे बाबा, परत आपणेन दुबार जन्म मळे, करन येर भरोसो छेई। ओरे करता जीवने में कर सत्संग विषय प्यारे, नहीं तो फिर पछताना है। खिला पिला कर देह बनाया, उसे भी आग जलाना है। पड़ा रहे वो माल खजाना, छोड़ सभी को जाना है। सारी आतच छोडन जायचं। आणि प्रत्येक बात ये परमनंट छेई, कायम छेई। छ काई? छेई। ओन कच, सदा रंक नहीं राव, सदा मृदंग नहीं बाजे, सदा धूप नहीं छाव, सदा इंद्र नहीं गाजे, सदा न जवानी थिर रहे, सदा न काला केश, बेताल कहे सुनो नर विक्रम, सदा न राजा देश। राजा हो राजा, मोदी छ, आपण प्रत्येक मालम छ, पण मोदी कायम रेवाळो छ काई? आजकालच 15 वर्ष, 15 वर्षेती छ, पण एक दन रिटायर वेवाळो छ नी। तो कोई परमनंट ये जगेम छेई, प्रत्येकेन जाणो छ, कारण ओरे करता सत्संग नदी माई लगाल रे गोता। करन दुसरे ठिकाणी केर छ। संत संगते म संगत म करल रे प्रीत, मानवा हरी भजने। हा। ई संत संगत छ। एम प्रीत लगाला, भगवाने बदल जिव्हाळो लगा। लगा। पछ संत संगत में लाभ घनेरा, जन्म जन्म का मिटे अंधेरा। संत समजा समजान कच, कच। संत संगत में लाभ घणो छ रे, जन्मो जन्मेरो अंधारो मिटो छ रे, साधु संत केगे छ रे। कुणसी रीत केगे छ? माता पिता नर पुत्र समान रे, माता पिता नर पुत्र समान रे, माता पिता नर पुत्र समान पछ माता पिता नार पुत्र बांधव रे, हा। छुटो पसारो सारी हात रे जाव रे। हा। हाव, थोडा दनेर सारीच मीत। आज शरद मामा चलेगो। चलेगो। जे टाइमेन गो, वो टाइमेन अब डुंगरी छ न, छ काई? ठीक, ठीक। छ, छ काई? हा, हा, छे, हा? याडी छे, याडी। हा, मामी। अरे, आता गेली डुंगरी मदत करू। शरद मामा डुंगरी कोण करू, वो टाइमेन मन मालम छ। तो विचार करे सरीक वात छ। जे टाइमेन शरद मामा तम अंतकाळ यात्रा माई वाट लगाय। हा। वो टाइमेन याडी कते लग छ, आब को, आबेर प्रथा बदलगी छ। पण पेनारे आस प्रथा, जे टाइमेन मालक जर स्वर्गवास वेगो, तो याडीरो काम फक्त दरवाजे लग वेतो। आवळ गोवळ मित्र परिवार, जे बालबच्चा छ, ई कते लग, वो फक्त स्मशान भूमी ताणी आव। हा। बालबच्चा अग्नि दहा दे पुरतारा फक्त। पण हानू को काई की शरद मामा चलेगो, मारो बाप चलेगो, बेटी हानू काई की मारो बाप चलेगो छ, मारा सेम लारे माया तुटगी। आ मारो बाप चलेगो तो मारो बापे बरोबर म उदी लागू कर। हानू कस काई कोई? हा, हा। तो तारी झूठो पसार छ मायारो, से हात छोडन जाणो छ। कतणी भगवान परमात्मा एकलो छ, एकलो। हा। जे सोबतेन आयेवाळो छ, वो भगवान परमात्मा आणि वोरो नाम। कारण तेरे जितने भी है साथी, सब वक्त का चलन देंगे, छीन कर तेरी झोली दो ही गज कफन देंगे। की बस ओतरीच जागा नसीबेम प्राप्त वेवाळा छ। कारण एक भगवान सदा सदा। एक भगवान सखा छ तारो रे, हा। मोरे बिना तारे वाळो कुण छ तारो रे, कुण छ? मोरो जीवन स्वर संगीत। हो नी। स्वर कसो छ ये जीवनेरो? हो। जीवने माई देखो, कनाई सुख छ तो कनाई दुःख छ। छ, छ। जसो हार्मोनियम रछ, पेटी रछ आणि वोर बरोबर दी खटका रछ, काळे आणि धोळे। वो काळे आणि धोळे दोई जर बरोबर एकेन एक पकडन जर बजाय तो स्वर निकळच पेटीती। जो जीवने माई, प्रत्येक जीवने सुख आणि दुःख छ। हा, ये चालू विषय पर हमारे संजय भाऊ पवार येंदूर सामती ढोलकी वादक प्रदीप भाऊ राठोड उत्कृष्ट ढोलकी वजारो करता येंदूर 101 रुपया सप्रेम भेट दे माऊ, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। तो काळे बरोबर धोळे आणि धोळे बरोबर काळे जते लगू खटका वाजेनी, वते लगू स्वर निकळेनी। कारण मतलबे सारू सारी लागा पळो रे, आयो जन्मेन एक लेन ज जाणो रे, दासा अनिल गावो रे। की असो भगवान परमात्मा आपणेन नरदेह दिनो बाबो, की एरो विचार करतो। कारण नरदेह रतन छेनी तो। दी धनेरो। दी धनेरो पसारो सापडो। हा, वा। सारू विषय पर संगीताबाई राजू पवार इंदूर समती बोडी छ, 21 रुपया सप्रेम भेट देमा, धन्यवाद। वंदुर साथोसाथ अविनाश नामदेव पवार इंदूर समती 31 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। उषाबाई नामदेव पवार हमारी भेने समती 21 रुपया सप्रेम भेट देमा, धन्यवाद। संजय सीताराम राठोड, ये भ्या समती 51 रुपया सप्रेम भेट देमा, धन्यवाद। वंदुर साथोसाथ श्री गणेश गोबरा पवार। तो वंदुर समती 51 रुपया सप्रेम भेट देमा, धन्यवाद। आणि वंदुर साथोसाथ श्री सूरज पवार, स्नेहल सूरज पवार, इंदूर समती बोडी छ, इंदूर समती 51 रुपया सप्रेम भेट देमा, धन्यवाद, धन्यवाद। कारण मत कर मारो, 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 दशेन उठो तो 25 मिनिट वेरे। डबल फेरी छ। डबल फेरी छ काय? हा, पचा। डबल फेरी कोनी ना, सेवेन थोडा थोडा आपण बोला। तो 5 मिनिट बोलू। लावू तरी पण आपण, तम किंवा आधे घंटा में शेज लाव करता। हा। हा, मग विचार करो तर रंगत लार के पर एक एक बात 15-15 मिनिट भजन कना बोलू। चलते सर। हा, तो मेरे भाई, हा। जतेताणी रच फुल वेलीरो, आव सुगंध वोई फुलेरो। करताणी एक दन आयरो, एक दन जायरो, छेनी भरोसो तोन आता कतराक दन रेरो। की मनख्या जीवनेर साथे नायची, तू आता कतराक दन रेस, ई घडीरो भरोसो छे। कारण कोडी कोडी धन साचा मेला। कोडी कोडी धन साच मेलरो, रात दन जतन करो। हा। ई कोडी कोडी धन आतच रेवाळो छ, अन जतन करो यो धन आतच गडपेवाळो बाबा, सुखदेन काही बोलले जाण वरे करता। ज्याने दिले देहदान त्याचे करावे चिंतन। वा। वरे ठिकाण केर छ। मारी लागी तारे सोबते मायारी। बांके बिहारी, बांके बिहारी, कुंज बिहारी। मारी लागी तारे सोबते मायारी, बांके बिहारी, बांके बिहारी, कुंज बिहारी। मारी लागी तारे सोबते मायारी, बांके बिहारी, बांके बिहारी, कुंज बिहारी। मारी लागी तारे सोबते मायारी, बांके बिहारी, बांके बिहारी, कुंज बिहारी। काई? मारी लागी तारे सोबते मी यारी। हा, कुण? भगवान परमात्मा सोबत यारी लागेल साहेब म्हणत्या। हा। नाही, यारी तो केरी सोबत लगाडस? हा रे। काही फायदोच काही? फायदोच नाही। मारी लागी तारे सोबते मी यारी, बाके बिहारी, बाके बिहारी, कुंज बिहारी। कारण मारी लागी तारे सोबते मी यारी, बाके बिहारी, बाके बिहारी, कुंज बिहारी। बांके बिहारी। बांके बिहारी कुंज बिहारी भगवान की तारो वर्णन करतो आहे असो अवर्णनीय भगवान परमात्मा। कटे प पीतांबर, गळे म माळा, मुकुट धारण किदो गोपाळा, पच तारी घुंगराली लट छ खाली। की तारे काई घुंगराळे लटा तोन अवर्णनीय अशा प्रकारती शोभ छ। वा। कारण सावळी सुरतेर दर्शन दे द प्रभु, कना दिस दर्शन मनोहर के द प्रभु, पच बण जाऊ तारो पुजारी। आपण पुजारी केरी बण जावता, पण भगवानेरो, सेवा भायारो, संतेर पुजारी बणायचं आहे मनक्यान। कारण निधिवने मा प्रभु रास रचायो, रास रचायो। मुरलीरे नामे मन तेन भुलायो, प्रभु तेन भुलायो। सारी बालनिया तारी बांके बिहारी, बांके बिहारी, बांके बिहारी। मारी लाली तारे सोबते मायारी, बांके बिहारी, बांके बिहारी, बांके बिहारी। आशायानी मेरो तू ही प्यारो, प्रभु तू ही प्यारो। नित दिन तारे वास्ते झुलरो, झुलरो। चरण कमल बलिहारी, बांके बिहारी, बांके बिहारी, बांके बिहारी। मारी लाली तारे सोबते मायारी, बांके बिहारी, बांके बिहारी, बांके बिहारी। सारी जगेरो जगतपति भगवान परमात्मा निधिवने म कान्हा रास रचायो, मुरलीरे नादे म सेन भुलायो, पच सारी ग्वालनिया नाचरी। की असो भगवान परमात्मा अवर्णनीय, की वरो वर्णन करतो आहे नी, भगवानेर वर्णन, वर सुंदरतार जर वर्णन किदे, तो कमी पडच, कमी पडच। कारण दास अनिलेरो प्रभु, तूची प्यारो, रात दन तारे वास देख झुररो, चरण कमल बलिहारी। करतानी बोलता बोलता आधो घंटा टाइम वेगो छ, बोलेवाळा बरेच आमेल मेले छ। मार कार्यक्रम आताच बंद करू छु। तोन काई मांगू रे भगवान, भगवान। तोन काई मांगू रे भगवान। नार पुत्र कन्या धन सारी रात चांदणी चार दनेरी। संसार दुखेरो सागर, सुख ढूंढतू लाग जीवेन घोर। अरे दारेरो घोर। चालू विषय पर हमारे सार्थक बाळू पवार, ई भाऊ समती 11 रुपया सप्रेम भेट दे, धन्यवाद। रणवीर राजू पवार, 11 रुपया बापूर पुतो छ। वंदुरे साथोसाथ यशोदाबाई त्र्यंबक पवार, इंदुर समती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। श्रेयस सुरेश पवार, बापूर पुतो छ, वंदुर समती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट दे, धन्यवाद।